जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 5:07 हो गए, 5 बज के 7 मिनट हो गए हवय। अउ मैं करत हूँ खाना बनाए के तैयारी। बहुत दिन के बाद, मतलब जब ले तबीयत खराब रहिस तब ले मैं बनात नहीं रहेंव, किचन में आबे नहीं करत रहेंव। अउ आज बनात हवं, हाँ। त एती बर मैं हा भांटा अउ मुरई ल काट के रख लिए हवं। एती बर टमाटर, धनिया, प्याज अउ लहसुन छीलत हवं। एती कढ़ैया भी चढ़ा डले हवं अउ साथ में कढ़ैया में तेल भी डाल दिए हवं। चांटी आगे में चाप देतिस, है ना। त अभी मैं हा खाना बनाए के तैयारी करत हवं। तो चला मैं दिखात हवं भांटा मुरई के सब्जी आप मन ला। बैक कैमरा से दिखाऊँ, काहे कि फ्रंट कैमरा से दिखाऊँ तो ऐसे कर करके दिखाए ला पड़ी अउ आप मन ला अच्छा से दिखी भी नहीं। त दिखात हवं आप मन ला मैं हा। अउ ओती बर देखा था, गाना चालू करके स्पाइडरमैन वाले नाचे स्टार्ट कर दे। हम देख रहे हैं, हाँ, चिट्टू डांस कर रहे हैं, हम देख रहे हैं कैसे छुप रहे हैं। लो करो, जल्दी करो। का का का। अइसने गावे त का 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 करथे, कुकरी मुर्गी कस अइसे कहना मन नहीं समझ आते, सब फिर देखे ना तब जाने। तो चला मैं दिखात हवं आप लोग। त एती बर एदे कढ़ैया हो गए हे गरम, अउ एमा डाल देथव मैं हा प्याज ला। अउ निकाल लेथव करछुल। अउ एहू मन निकाल लेथव। मुरई ला, सफेद वाले भांटा हे, तरुआ भांटा हे ना, ओही ला रखा रहिस ओ दिन के, आधा तले रहिस दीदी ह, अउ आधा रखा रहिस हे, त भांटा मुरई करके यही वाले भांटा ला आज बनात हवं। लेकिन ये वाले हे ना, पूरा अच्छा से नहीं पिघले करे, एकर छिलका मन ह ना अलग से निकल जाथे। जादा कर नहीं रहिस त चलतिस, त फेर आलू डाले ल पड़तिस ओकर पीछे। एला बना देथन। एला खो देथन अच्छा से, खोए के बाद फिर तो भुंजाही, जब तक ना अपन लहसुन उसुन फिर छील लेही, एकर भुंजात ले। करिया भांटा डलार के ना, त करिया करिया दिखथे का। अउ सफेद भांटा या सफेद मुरई हो गए। अभी भुंजाही मैं जब तक ये लहसुन मन ला छील लेथन। तो संगवारी हो, एदे लहसुन ला मैं छील ली हवं, एमा कुचरत हवं, एला कुचर के डालहूँ एमा। तो एदे ला पीस के एमा डाल के रख दिए हवं, अउ एला थोड़ा से खोल हवं, पानी छूटे लगिस। तो संगवारी हो, यहाँ भुंजा गे हे दे। तो एमा डाल देथव मैं हा टमाटर ला। त मैं एमा ला डाल देथव, ओकर बाद फिर मैं आप मन से मिलथव संगवारी हो। अउ साथ म हल्दी, मिर्चा, नमक सब डाल दूँ, है ना। अउ ऐसे मैं डालत देखाहूँ त तो नइ बनही एक हाथ म, तेखर ले पहिली डाल देथव, ओकर बाद फिर मैं हा आप मन ला देखाहूँ। तो एदे संगवारी हो, सब ला डाल दिए हवं अउ एला मैं हा ढक देथव अउ ढक के एला नीचे रखहूँ, तब ये टमाटर ह गलही अच्छा से अउ थोड़ा सा भुंजाही। ते भुंजा जही, ओकर बाद फिर आप मन ला देखाहूँ। अउ चिंटू एती अपन वीडियो मन ला देख देख के हाँसत हे। बेबी फेस वाले भैया भी ओकर फेस ला देखा, बेबी बन गई। ये कैसे हंस रहा है चिट्टू? ए, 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 दिखाओ, दिखाओ। कटहल के है पूरा। अपन चैनल में लगाए हे, एकर चैनल में डाला हे सब वीडियो मन हा। चिंटू के चैनल के नाम दिखाओ, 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 क्या है? चिंटू गंधर्व और रणवीर, ऐसे लिखा है ना। ये चिंटू के चैनल है, तो जल्दी से अभी तक जेन जेन मन सब्सक्राइब नहीं करे है, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा। और चिंटू के बहुत सारा मस्ती वाले वीडियो और बचपन के भी वीडियो आप मन ला देखे बर मिल जाही, है ना चिंटू? चिंटू का डांस भी देखने के लिए मिलेगा ना? इधर दिखाना, आपका चैनल है ना, तो उसमें डांस करते हो ना आप? कैसे डांस करते हो? हाँ, ऐसे ऐसे करते हो ना? हाँ, वो सब देखने के लिए मिल जाएगा ना आपके चैनल में? सब्सक्राइब कर लेना, बोलो तो, बोलो, बोलो, बोलो ना। ये पूरा भी मोबाइल ना मार। देखा था, देखा, एक बार इसने खाना खिलात रहेंव ना, तो पहले टांगत रहिस, इसने करत रहिस, तो पूरा भात में यहाँ गिरे रहिस। चिट्टू के मुंह में कैसे भात में गिर गया था, दाल भात में चिट्टू? तो कौन साफ किया था? मैं। तुमने? मैंने साफ किया था। अब फिर कर रहे हो तो फिर गिर जाओगे तो? बताओ, बताओ, फिर गिर जाओगे तो? अब मोबाइल धरे रहिथे, पापा आथे तहाँ पूरा मोबाइल एखरे पापा के, स्कूल ले आथे तहाँ, है ना, अउ देख देख के कार्टून पूरा खेलत रहे। अम्मा भी आ गए, अम्मा फेस ला भी देख लइका वाले कर दे। दिखाओ अम्मा कैसे बच्ची टाइप की दिख रही है, देखो देखो गाइस, अम्मा बच्ची टाइप की दिख रही है ना, छोटा फेस। ए, चिट्टू का डैड भी छोटा बच्चा बन गया है, चिट्टू भी छोटा बच्चा है ना, सब छोटा बच्चा बन गया है ना। ए, लाला। मुर्गा बने चिट्टू, मुर्गा देखा थे, फिर गिर गया था धड़ाम से चिट्टू। अब मैं आप मन ला मौसम ला भी दिखात हवं, कैसे हो गए दे पूरा। ओए, ओए, गणेशू, मंगलू। अउ गरजत हे एकदम। ओतका टाइम बेंदरा बहुत आ गे रिहिस दोपहर म, अउ अम्मा चना, अमझुरगा अउ मसूर ल सुखोय रिहिस हे, त ओमन ला के खावत रिहिस हे मेर मंदिर में। पूरा ऐसा टीपा मन म बहुत कूदे हे एकदम बेंदरा ह, छानही म कम कूदे हे, छानही बच गिस आज। एकर सर्कस ल देखत हे, कसरत करत हे, कसरत। तो संगवारी हो, अभी सुबह के 8 बज गए हे अउ आज हे शनिवार। पंखा ल बंद कर देथंव पहली, नहीं तो फिर खड़खड़ खड़खड़ बाजत हे तो सुनाए नहीं। अउ संगवारी हो, ओती बर ओमन करत हे नाश्ता। भात बच गे रिहिस, ओखर रोटी बना दिए हंव, मोटा रोटी अउ टमाटर के चटनी हे, चाय हेवय। चला चली हो। गुड मॉर्निंग संगवारी हो, चिंटू बढ़िया कहिथे। ओ ह ना, ऐसे सो के उठी ना, त नहीं कहे ना, अउ ऐसे खेलत रहिबे ना, त उठथे त हाँ, ऐसे कहिके अंगड़ाई लेही, त हाँ, फिर गुड मॉर्निंग ऐसे कहिथे वहाँ। अउ ऐसे गुड मॉर्निंग कहे बर कहिबे, त नहीं कहे, ओती बर पढ़ाई करत हे अभी। आप नहीं पढ़ते हो ना? अउ ओखर पापा भी आए, रात कन के भैया आगे हे, है ना? कल शुक्रवार से, आज शनिवार, त शनिवार के छुट्टी रहिथे, सेकेंड सैटरडे, है ना? अउ पापा चल दिए स्कूल, ओहर रोटी वोटी खा के, अउ दीदी भी खा डले, भैया भी खा डले, ओमन तीनों झन खा डले हवय, चिंटू अउ अभी अम्मा अउ तुम्हर मामा दोनों झन खात हवय, अउ ओती बर मैं हा चढ़ा दिए हंव खाना। ए चिंटू, टुनु मुनु। जा रहा हूँ। टुनु मुनु आए हैं, टुनु मुनु। उधर, उधर भाग रहे हैं, भाग रहे हैं, देख, देख। ते पिरपिटिया सा। जय भगवान जी बोल दे बेटा। उधर घुस रहा है वो तो, वो दे। कितना अच्छा देखो। त देख डरे टुनु नुनु अब चल दिस, वो घुसर गिस ओती बर। पिरपिटिया हे सब, तो पिरपिटिया कोनो नहीं डर्रावय, तेखर कारण हे। अउ जहरीला वाला सांप रहितिस ना, तब तक के भागा रे, मारा रे, ऐसे हो जाए रहितिस। अउ पिरपिटिया वाला बेचारा ल कोनो नहीं डर्रावय, लइका मन भी ऐसे करके उठा देथे ओला। ओ नहीं चाबे ना? जानत रहे। ताकि ये वाला सीधवा कथे पूछी धर के लइका मन उठा के भाग फेंक देथे। दुर्गा क्या लाई है चिंटू? चूजा। चूजा? हाँ। ये देखा संगवारी हो। कामा ले हस दुर्गा? केस। केस मा? हाँ। त टकली हो जाना हो, अउ मिल जाए तीन चार ठे। नहीं, नहीं। वो बाल उसका बाल चले जाएगा तो मामा। हाँ, चले जाएगा तो मुंडी हो जाएगी। वैसे भी तो इसका दांत नहीं है दुर्गा का। झगड़ा होथे। ओकर मुँह में घुसरा। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, नक्ष शर्मा के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। अउ संगवारी हो, जितना झन आप मन सजेशन करे हे इलाज बर, ओखरो लिए आप मन के बहुत बहुत आभार हन कि आप मन जानकारी दिए हे हमला। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ, अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।